रोमटामेळ ढोल ताशे आणि चित्ररथांनी पणजे गजबजली। व्हडा उमेदीन पणजेकारांनी मनायलो शिगमो। नव्या सरकारान मंत्रीपदां मेळटली कोणाक? सस्पेन्स आजुनूय कायम। विरोधी पक्ष फुडाऱ्यांच्या रेसीत आपूण आसा, मायकलाची गवाय। गोयच्या ड्रग्स धंद्यात नायजेरियन घुसपाल्यात। शेकड्यांनी नायजेरियना आड ड्रग्स केसी नोंद। कोयर साठोवन दवरिल्ल्या सोनसड्या कोयर प्रक्रिया प्रकल्पाची शेनवारा कोसळ्ळी वणत। सगळो कोयर रस्त्यार। गोयची धूव अर्चिता शिरोडकर गाजली राष्ट्रीय मळार। वेटलिफ्टिंग सर्तीत जिखले ब्रॉन्झ पदक।